उदयन पर बैकलेस मामले में आरोप लगाने वाली दिनहाटा के टीएमसी में बुढ़ीरहाट 2 ग्राम पंचायत महिला की पति बबलू बर्मन भाजपा छोड़कर तृणमूल में शामिल हो गए। इस दिन मंत्री उदयन गुहा ने बबलू बर्मन समेत कई लोगों को तृणमूल पार्टी का झंडा सौंपा। तृणमूल में शामिल होने के बाद पीठ में छुरा घोंपने के मामले में उदयन के पति खिलाफ शिकायत करने वाली महिला के पति बबलू बर्मन ने कहा कि उन्हें तृणमूल की गतिविधियों को देखना अच्छा लगता था, इसलिए वह उस पार्टी में आए। और जब उनसे पीठ में छुरा घोंपने के आरोप के बारे में पूछा गया तो उन्होंने कहा कि उस समय उन्होंने कहा था कि यह एक राजनीतिक मामला है। गौरतलब है कि संदेशखाली के बाद दिनहाटा 2 ब्लॉक के बुढ़ीरहाट 2 ग्राम पंचायत की भाजपा महिला कार्यकर्ता पर लगे आरोप से पूरे राज्य में हड़कंप मच गया। महिला ने उदयन गुहा पर सीधा आरोप लगाते हुए कहा कि रात 12 बजे के बाद उसे वापस बुलाने के लिए उदयन के निर्देश पर तृणमूल नेतृत्व और कार्यकर्ताओं को पार्टी कार्यालय बुलाया गया था। उनके जाते ही उनके घर पर हमला कर दिया गया। সেই যে ঘটনা ঘটেছিল আপনার বাড়িতে, সেই বিষয় নিয়ে যদি কিছু বলেন যে এখন আপনার সেই প্রতিক্রিয়া কি রয়েছে? এখন যাই হোক, এখন পার্টির ব্যাপার দিয়ে এখন বিচার দরকারটা হয়ে গেছে, ওকে আমি এখন ধরি নিয়ে এখন কেউ যদি অন্যায় করে ভুল বুঝতে পারে, এসে যদি আত্মসমর্পণ করে, দলে আসতে চায়, আমরা বলেছি ঠিক আছে, আসল বন্ধু করতে তাহলে কি হচ্ছে সেই সময় এটা বিজেপি চক্রান্ত করে এটা করেছে? তো সেদিনও বলেছিলাম যে চক্রান্ত, এই ধরনের ঘটনা ঘটার কোনো প্রশ্নই আসে না। আর ওদের যে কাউকে পিঠে করে খাওয়ানোর মতো আর্থিক ক্ষমতাও নেই, সেটাও ওরা জানে। শুধু তো এইসব কথা, ওই সেই সময় পিঠের বাজার চলছিল, তাই পিঠের বাজার। এখন যদি একটা নতুন করে বাজার ওঠে, তাহলে সেই বাজারটাকে ধরার চেষ্টা, একটা বিশৃঙ্খলা, অশান্তি সৃষ্টি করার চক্রান্ত, এটা শিখিয়ে দেওয়া ব্যাপার। ওদের জেলা নেত্রীরা শিখিয়ে দিয়েছিল, ওই মহিলা সেই কথাই বলেছিলেন। এখন ভুল বুঝতে পেরেছেন, এখন আবার সংশোধন করে দলে আসছেন, আমরাও দলে দিলাম।